में मैं थाने एक शनि महाराज की कथा सुणाऊं, थे ध्यान हूँ सुण लेयो। तो शनि महाराज को बेटा व्रत राखो, तो थे इयां करो, दिन के नहा धो के अर तेल ले जाओ घाल के, अर बी में काला तिल घाल के ले जाओ। तो बी शनि महाराज के काला तिल ही चढ़े, तेल ही चढ़े, संदूर ही चढ़े। तो बठे टको ही मेलियो हो, भले कोई बात कोनी। पण जद शनि महाराज के मिंदर पर जाओ, तो बिंगी आंख्यां कानी ना देखो, बिंगा चरणां कानी देखो। चरणां कानी देखो और बिंगा वो तेल अर संदूर बे तिल चढ़ा के अर नीचे घाल के ढूंढ अर धोक मार के आ जाओ, हे शनि महाराज, म्हारी आ मनोकामना तू पूरी करी, म्हे तेरा इत्ता व्रत करां। तो इयां मांग के शनि महाराज को मंगत अर वो इत्तो चढ़ाई आओ, अर जळ को लोटो होवे तो वो आपको सूरज सामी ढाळ द्यो। तो नीचूं लागो ऊपर ताईं जाओ, ऊपरूं ना लागो, थल्ले हूँ लागे, जमीन कनूं ऊपर ताईं जाओ, जित्ता ही हाथ ऊंचा होवे, बित्तो ही करके लोटे की तार टूटणी ना चाहिए। अर सूरज के सामने लोटो ढाळो तो वो बहुत ही अच्छो होवे बेटा। बीच में धार टूट जाए, वा अच्छी कोनी वे। तो ओ कुछ शनि महाराज को करनो पड़े। अर सारा व्रत कर द्यो, जद बेटा कोई लाडू चढ़ा दे, कोई गुलगुला करके चढ़ाई आवे, कोई कीं चढ़ाई आवे, कोई कीं चढ़ाई आवे, चढ़ाणो बिंगे मीठो जरूर पड़े। सारा व्रत कर द्यो नी, बिन दिन आपको पुगो भी सेर, सवा सेर के 3 पा के सवा पा के जित्ता पुगो, बित्ता ही गुलगुला करके, अर लास्ट व्रत के मां, अर शनि महाराज के चढ़ाई आओ। अर काला तिल, तेल, संदूर बियां ही ले जाओ। मुंह कानी ना देखो फोटो के, आंख्यां कानी ना देखो, चरणां कानी देखो, अर वो चढ़ाई आओ। तो एक पंडित हो जो वो घूमण ने चाल्यो दिन के ही 7:15 बजे चाल्यो, आगे बिने शनि महाराज मिल गयो। शनि महाराज मिल गयो तो वो शनि महाराज ने पंडित पूछे, के आज शनिदेव किंगे लागण चाल्या? के भाई आज मैं तो राजा के लागस्यूं। के महाराज, राजा लार प्रजा कित्ती है, बा प्रजा के करेगी? थे इयां करो, राजा के ना लागो। तो के तू लगा ले, तेरे लाग जीस्यूं। के मेरे तो भले लाग जाओ, पण मेरे बोळो मोटो बेंवत कोनी। के तो 1.25 साल को लाग जाऊं, छोटो। के ना महाराज, इत्तो कोन झले। 2.5 साल को लागूं, 1.25 साल को लागूं, 1.25 महीने को लागूं। ले तेरे 21 दिनां को लाग जाऊं। के ना महाराज, इत्तो ही बेंत कोनी। के 11 दिनां को लाग जाऊं। के महाराज, इत्तो ही बेंत कोनी। के तू ही बता दे। के महाराज, मेरे तो 8 पोर को लाग जाओ, बित्तो ही मेरूं तो कोन झले। के बित्तो ही झलसी। तो के चंगा भाई, बिंगे तो शनि महाराज लाग गयो। अर बण आपगी घूम के आयो, पूठो मुड़ के जना दो मतीरड़ी पड़ी कीं जमींदार के खेत में। बे मतीरियां तोड़ के लोटो मांज के काखां में घाल ल्यायो दोन्यां। ल्या के कोठी मेल दिया। तो पंडिताणी ने ठा कोनी, पंडित ने ठा के भई आज तेरा शनि लागेड़ो है, अर पंडिताणी ने ठा कोनी। तो बण कर्यो के काम के पंडिताणी कहा के आज किंगे घरे ना जाई, किंगे सागे कोई बात ना करी, अर आपणी घर के बारे में कीं बात ना कही किने। अर दो मतीरड़ी ल्यायो हूँ मैं, जो एक तो आपां थन खा लेस्यां अर एक या आपां सब्जी बणा लेस्यां, किने बताई ना। के कोनी बताऊं। जद आथण होयो, जब तो चक्कू अर थाली लेके चाली, भई ले भई एक तो मैं चीर के सब्जी बणा ल्यूं, एक म्हे खा लेस्यां के। तो राजा का लड़का का शीश, दोनों मतीरड़ियां का शीश बण गया, मतीरड़ी बठे ही कोनी। अर दोनों आपसरी में देखे अर खड़ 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 हंसे। अरे ओ के होयो? के पंडित जी तो ले आ मतीरियां, अर बण गया लड़का का शीश, अब के करां? बिंगे कद पचे, भाजी गई के पड़ोसण ने के गई आई के म्हारा तो आज पंडित जी है नी, जका दो मतीरियां ले आ, जको बांगा तो के राजा का लड़का का शीश बण रहे। ये दोनों आपस में देख देख के खड़ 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 हंसे। तो वा पड़ोसण गई भाजी के बांदियो, कहा के राजा ने तला करो। के क्यां गी? के राजा का लड़का आ गया के? के कोनी आया। तो के आवे कठूं, के वो गरीब सो बामण है नी, आटो मांग के ल्यावे के वो है नी, जको बां लड़का का शीश उतार ल्यायो आज के। अर बांगी कोठी के मां खड़ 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 हंसण लाग रिया के। अर के थारा लड़का कोनी आवे। बां जाके राणियां ने कह्यो, राणियां राजा ने कह्यो। राजा कहे, भाई, आ के बात? मेरा लड़का का शीश उतार ले, मैं राजा? के हाँ। तो के ल्याओ बी पंडित ने बुला के। पंडित आ गयो, पंडित आ गयो ना के इयां करो, कोल्हू तैयार करो, इमें घाणी में पीड़ो, के मेरा बेटा का शीश उतार ले, मेरा दो बेटा खत्म कर दिया, इन्हें जीवतो कोन छोड़ूं। तो वह एक कील ठोके तो दो निकले, दो ठोके तो चार निकले, तो वह तो कोल्हू तैयार ना होवे। पंडित को बेटो, पंडित बैठ्यो बापड़ो कने, बी कोल्हू में तो पीड़ी छी तू आज। पण देखो भाई, शनि महाराज की दिशा तो है तने लागेड़ी, बचा दे तो। तो वो बैठ्यो देखे, सारी रात बीत गई, झांझर को रेखा पीड़ दियो कोनी बी पंडितिया ने। के महाराज के पीड़ां कोल्हू और ल्याओ तो कोल्हू तैयार ही कोनी हुवे के। एक कील ठोकां दो निकले, दो ठोकां चार निकले तो तैयार ही कोनी हुवे के। के तो कोल्हू दूसरो मंगावां, दूसरो फिट करो तो वही बियां हो गयो, वो कोल्हू कोन चाले। के महाराज म्हारूं तो कोल्हू कोन चाले। इतने सवा घंटो दिन चढ़ गयो। सवा घंटो दिन चढ़ गयो ना, वा शनि महाराज तो उतर गयो, उतर गयो, मरण तो बिने दियो कोनी, अर मौत के मुंह ले जाके बैठा दियो। वो बिंगो शनि उतरता ही दोनों लड़का घरे आ गया, हंसता ही आवे। के बेटा थारो बामण को बेटो, बामण के थारो शीश उतार लियो। के ना पिताजी, म्हे राजा का लड़का, म्हारो शीश उतारनियो कोई धरती पर कोनी, म्हारो शीश कुण उतारो? के तो बेटा थे इतना दिन कठे रह्या, इतो टेम कठे लगायो? के आछा शिकार मार्या, आछा बनाया, आछा खाया, म्हे तो घूमता रह्या, अर फिर फिर के धाप गया, जद म्हे घरे आ गया, अर म्हे तो म्हारो शिकार ही खेलता फिरया, म्हारे कन तो कोई कोन गयो, ना म्हारो शीश उतारियो के। अरे के ल्याओ बी बामण के बेटे ने, मैं तो निर्दोष हो गयो, वो तो बापड़ो निर्दोष हो, अर मैं तो बिने पिड़ा के मार दियो। अरे के थारो कोल्हू चाल गयो के? के महाराज कोल्हू तैयार ही कोनी हुवे। तो के बिने ना पीड़ियो बापड़े ने, वो निर्दोष है, ल्याओ बिने। ल्याया। के पंडित ओ के जुल्म कमायो तैं, मेरे लड़का शीश कुकर बनाया तैं? के राजा साहब, मैं थाने ऐसी बात बताऊं, अर मैं निर्दोष हूँ। के के बात? के मैं सवा घंटो दिन चढ़ियो न घूमण ने गयो, मने मिलियो शनि महाराज। मैं शनि महाराज ने पूछ लियो के शनि देव अब किंगे लागण चाल्या हो थे? शनि महाराज यां कहे मैं राजा के लागस्यूं। जब मैं शनि महाराज ने कह्यो भी राजा के लागस्यो तो राजा के लार प्रजा कित्ती है, प्रजा के करेगी? थे राजा के ना लागो। के तो तू लगा ले, मैं तेरे लाग जीस्यूं। जद बण यां कह्यो नी, जद मैं कह्यो भी मेरे लाग तो जाओ भले, पण मेरे ज्यादा मोटो ब्योंत कोनी। तो वो 2.5 साल हूँ लाग्यो, सवा महीने पर ही आ गयो। मैं कह्यो महाराज मेरो ब्योंत कोनी। के 11 दिनां को लाग जाऊं। के महाराज मेरो ब्योंत कोनी। तो के तू ही बता दे। मैं कह्यो महाराज राजा ने तो छोड़ो, मेरे 8 पोर को लाग जाओ। 8 पोर को मेरा शनि महाराज लागेड़ो। अब सवा घंटो दिन चढ़ गयो, सवा पहर के ऊपर मेरो शनि महाराज पासो हो गयो के गिरा उतर गई। तो 8 पोर खातर लागेड़ो राजा साहब, थाने ही दोष कोनी, मने ही दोष कोनी, मैं थारो भार मेरे पर गेरियो के। के ले रे देख बामण को बेटो बापड़ो गरीब है, इन्ने मैं पिड़ा के मार दियो अर के घाणी के मां। अर ओ तो बापड़ो मेरी जान बचाई ले, मन्ने तो बचायो और आप मुंह में आयो के बिंगे मैं तिन्ने रात ही किचर दियो अर के। ले भाई, अब पंडित तन्ने मैं मांगे को इसे धन देस्यूं, अर तन्ने आटो मांगणो ही कोन पड़े, अर तैं मेरी गिरा टाली तो तेरी भगवान टाले। तो राजा तो भाई बिने घणो ही धन दौलत दे दियो। अर बामण को बेटो हो बिस्यो ही आपके घरे उठ गयो, घरे उठ गयो तो जागे अर बण तो आपकी शनि महाराज की सेवा पूजा कर गया आयो। जागे काला तिल ले गयो, संदूर घाल ले गयो, थोड़ो सो तेल ले गयो, ले जागे अर शनि महाराज के चढ़ाया। चरना कानी देख्यो, बिंगा चरना में शीश निवायो, हे शनि महाराज, इसे तू किंगे ही ना लागी, अब मैं तेरी सेवा पूजा करस्यूं, पण मेरी गिरा तू टाली, मेरे ना लागी अब इसो कदी। तो बठूं आपकी सेवा कर गए अर आ गयो। तो शनि मोटा, शनि देव मोटा, शनि मोटा, शनि देव मोटा, शनि मोटा, शनि देव मोटा। तो इयां करगे नमस्कार करिए, ओ जयकारो है शनि देव को, अर ओ जयकारो लगा के अर घरे आ गयो। तो जिस्यो राजा की गिरा टाली अर पंडित ने कोल्हू परियां जीवतो उतार्यो, इसो भगवान सारा ने जीवत दान देई। तो बेटा मैं थानी कथा कह दी, थाने अच्छी लागे शनिवार की, तो थे मेरी कहानी लाइक करो, लालड़ो बटन दबा के, अर मेरी कथा।